के खानो खेलेला बेकार है, का करिए? ममता लग जाते तो लेके अइते ही है खाना, का करिए? कहा है कि हम प्याज अगोरा ही पुतरा कहाँ गेल है? आ कहे कि हम खेत में अगोरे प्याजा वाला, अब मरैया घरा में है ना है। का जुटेला भाई, भैया के का खोजी थी? का खाना तो लेके आ गेली, अब हवा भेजते हम पुतरा कहाँ गेल हवा? चारों पारी तो खोजली है, कहाँ मिललै? कन्हू न मिललै, कहाँ ने कहाँ चल जाए जाए हो जाए। आए बात कहूँ देखलू है प्याजो खेता में तो नहीं हथिन, कहाँ गेलथिन है? खोते खोते तो थक गेली, का खाना ले ली है, सब रख देली है घर में लाके। आय भाई, तोरा पते ना हवा का आधा पेजबा तो एगो ट्रैक्टर वाला के दे देलखुन। आय रे करफुटा, घरे में हमरा कहबो ना कहले के एकरा ले जाके प्याजा दे देके। करफुटा गे मैया। हम पीटे सब कुछ मत भौजी, बिक गेलवा सब प्याज। तो गला का खाना खिलाए पिलुआ के मारे दहु, पानियो सब लेट होतै पिलुआ के, पानियो में कुछ न देबै। आय भौजी, गरम का हो गेल भैया भौजी में? अब लड़ाई लगेली, अब मजा आई तक। चलो भैया, यहाँ ये नहीं हमहू तनी दम मार लहिए। अरे तू कखनी आयल? हम तो अभी अबे के लिए, तू कहाँ लपता का? अभी ऐनी है, भौजी अयलखुन आ खनमा रखलखुन, तोरा ना देखलखुन, गोसा करके भाग गेलखुन। आ बुझपटा पुछपटा कौची काल के गेलखुन, पूरा गरिया गरम हो गेलखुन। आ तोरा ये बताओ कि तू हियाँ हल और खनमा लेके चल गेलथिन आ तू कहल ना से कहले कि भैया आपके गेलथिन हमरा से कह के कि एगो प्याज वाला के ट्रैक्टर वाला से बतिया गेली है तो। आय भैया, का कहियो, समझा के थक गेली बा। कहली बा कि भाभी रुक, खनमा खिला दूं भैया के। गेलखिन है पियजवा ट्रैक्टरवा में अथी करवा, लोड करावेला। हाँ, कहले हले। ता ई पियजवा बिकते पैसवा आती ना तो तोरा गहना उहना खरीद देथुन। आ सुनथुन ता ना उ तो कहलखुन ना गेले तो उन्हें जुआ ताश खेला देते, उन्हें पड़ल होते। हम कही ना ऐसन बात ना है भाभी, रखो ना खानमा रखो ना। तब ता कहलखुन ने उन्हें खेतिया में खोजलखिन आ ना मिलो तब गरमा गेलखिन। हमरा पूछलखिन तो हम नजरो ना हमरा एलो, तब गरमा के तो भाग गेलखुन। तब हम कोची कहिबा? देख, आज झोटेलिया कितना मार मारम ना कि ओकर दिमाग बहिन तो ए भैया, ना मारियो भैया। तो बताओ, ओकरा ला दिन रात बहिन तो मेहनत हम करी थी, बहिन तो दोपहरिया में बहिन तो प्याज हो गई थी। आई बहिन तो बताओ तो 2 बज गेल, अभी ले बहिन तो खाना न लेके लखे आ खानो लेके लगे लेके चल गेल। ना। आज ओकरा देख। ना भैया, ना भैया, तोरा हमर कसम भैया, ना ज्यादा कुछ कसम फसम कुछ ना ना ले। बात मानो भैया। आज ओकरा तनी प्यार से समझाइया हूँ। आ जहाँ भेटा जात ना ओकरा जो नक्शा फाड़ देबै बहिन। देखा भैया, तैसे मत करिए। नक्शा फाड़ देबै तब। हिसाब अब बहिन चद मजा आइत बा। हमरे नाम है घर कुटना, अब तो कुटा जेते घर। तो काज बहिन चोद आज भेटा जाने रे भटके देबै हैं ई के चलो तने अपन में राहुल गुस्सा हमरा पर निकाल है। बहिन रोक रोक, कोची रे कोची रे बहिन चोद एगो तुम मौजी करे बहिन चोद आसान है, तू एगो अलगे दम चले कर लूर हो रे हैं भीतर चल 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 रुक लूना है। रात के बाद हमर नजर मत है बहिन चोद। राहुल चलावे गेल गेल भतार बने बजरंग बले चलो की है। बोले तो लूर हो रे बहिन चोद, निमन से पंगा ले ले है, निमन घर में न्योता दे ले बहिन चोद आयल है ठीक है। आप कोई न तो बहिन मेहरारू के बारे में रे कैसनो है तो बहिन चोद हमर मेहरारू है। आज के बाद बहिन चोद नजर नहीं मर गेले ना नौरे में चल गए जो। देखू तो लक्ष्मीया के बाबू कैसे हथिन भूखे प्यासे खेत में प्याज कवारी के, तो एगो हमर मर्दाना है कि कहाँ गेल है। अजी लक्ष्मीया के बाबू, हमर भतरा के देखला है? तोर भतरा के? अरे उ बड़का लाठी लेके ओने में जाई थलवा जी, हमर बुढ़िया दनवा है, पूरा गाड़ी आबी थलवा लाठी लेके कही थलवा कि आज बहिन चोद हम मेहरारू हमर है, बहिन चोद खाना उना लेके ना अलग है, बहिन चोद के आज घर के ढंगा दे। आ वैसे का कह दो गलवा बाबू, कितना प्रेम से वाला परोठा बनैले है गरम गरम, आ खाना लेके अइली है, पानी लेके अइली है, आ चाय पाती खोजली कन्हू न मिलल। अरे कहाँ चल गए लखल दो गलवा? देखो देखो, ओने लाठी ले गेल बा, एगो से लड़हु गेल बा है, पूरा मारा पीटी कर आ केकरा से लड़ले है? काय ने कौन हलवा उ हमर बुढ़िया पर अरे बैठा गे मैया गे लड़ला बा मैया तू। कहे के प्याजा खेतवा जाए थी आ कि प्याज करा रे, आ उन पुतरा गेला के लड़े सब से फैसला करे गेला के। हाँ, लाठी लेके अच्छा, चल फिर जाओ। भेट भेट न पुतरा भेट तो हम पता बात पता चलावे। देखो तो हम बहन चो बिना ही से आए ले सतुआ पी पी के बहन चो काम करी थे। हमरा मेहरारू बहन चो एगो परोठा एगो रोटियो बहन चो बेल के ला के देता खल। मेहरारू हमरा तोरे ऐसा चाहल, हम मेहरारू ऐसा नहीं कि बहन चो एगो रोटियो अभी ले लेलक है। देखी था सवेरे से आए बहन चो सतुआ पी पी के बहन चो काम करे में लगे। ठीक है, देखा ये कने गेले है दगलवा देखा देखो ये। देखा उ हमर बुढ़वा के एरिया धर के जाइयो, ओनी हरवा लड़ते। ठीक है। बकचोदी के खोजते खोजते बहन चोद घर खोजली बन खोजली बहन चोद भाग गेल का बहन चोद पे यार के साथ है बहन चोद। बहन चोद हमरा एकदम पागल बना के बहन चोद रखले, कहीं तो भेटा बहन चोद। अब बहन चोद दिमाग खराब हो गया, बैठे तो बहन चोद के लिए। हाँ, बहन घर भी है, बहन चोद देखो प्याज कबारत है, ये करत है, एने बेचे के टेंशन बहन चोद बताओ तो। चलो, चलो, ए, यहाँ आराम करते हैं बहन चोद। जब साँझ के बहन चोद तुमने मारबे के एक पार्ट सब बहन चोद भूख खत्म। जान ली कि बहन चोद मेहरारू मर गई। अरे बरहनिया मरहनिया कखनी आके सुत गेले है। बाप बाप खोते खोते थक गेले है। कहाँ गेल हलै ई? कहाँ गेल हलै, कहाँ गेल हलै? आ गेल तू हैं? चलो हाँ तू आ गेल। अरे बाप रे बाप। बताओ हाँ हाँ हाँ। रानी सोच रहा है तो घर में बजरंग बोले बना रहे, बाहर में नौगा बना रहा अरे है। हो काट ले हो समझ ले। अरे तोरा इतना हिम्मत बहन से तू हमरा पर हाथ उठा हां हाथ उठा हां। अरे झोटवा झोटलिया दोनों लड़ले है बहन से पूरा महाभारत कर ले है। अरे कि आज छोड़ा ही पड़ती बहन के लड़ाइया हमरा छोड़ा दे बहन के नहीं तो ना मारे। अरे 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 लड़ दे हमरा मारे हमरा लड़ दे हमरा मारे चल मारो नहीं क्या छोड़ा ना छोड़े ना हमारे पीछे में लगा। हां छोड़े रे छोड़े रे अल्लाह छोड़ लगा मार अच्छा कहलक लग बहन चो मरद मेहरारू के फेरा में बहन चो जो जात ना वो पिटा के चलत बहन के चो मार के पेट फुला देलक ओकर मेहरारू बहन झोटे लिए। ए उठ ए दो गलवा पनिया बेहोश का बोला ई दो गलवा उठ उठ पनिया लगा दा पनिया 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 अबे बेहोश होले रे बा। कने बहन चो मारम बहन तू कने गेल बहन चो हां ऐसे मारा पीटी कल जाए बता तो। तो का होला ज्यादा इतना खीस में हो गेल बा। तोरा अच्छी ना हो तोरा दिमाग ना हो तोरा। अच्छा ज्यादा ऐसे खीस पति के मारल जाए खीस में मार देला का करो तो कमर देती है तब ना ना पानी झुकलवा ना का। सुंदरवा लगल है ना सुंदरवा कोई काम करना रहता बा। अच्छा। देखा लड़ाई करी हो तो सोच समझ के करी हो कौन आदमी कहाँ गिर जाए कहाँ पड़ जाए सोचला है तू जखनी भूसा पर गिर गेला तोरे कुछ हो जाए तो हम तोरा बिना रह पाब हम ही हमरे कुछ हो जाए तो तू रह जाबा बोला करू। तू हो तो हाथिया पर सवार हो रहा है तोरे सूझा न बुझा है तू डंडा लेकर मार ही लगा है। ए मराई कैसे ही लाई जी ना का जाना ना। अरे पगला पगली तू पहली बार आई थी ना। हाँ। कहाँ हमारे घर है। हाँ। याद है? हाँ, घर गेल है। पलंगवा हिला था। हाँ, हाँ, ताज मरैया हिला देना मरैया हिलाना है ना। हाँ। हाँ? हाँ। पक्का है? हाँ तो। हाँ चला पलानी हिला देता बस, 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 बस। हाँ, बस करा झोपड़िया एकदम हिला देमू। हाँ हाँ बस करा बस करा। कल है बहन तो दोनों मर्दा में रहुआ झोटवा झोटेलिया लड़ले हल। आज बहन तो झोपड़िया हिलाए में लगल।